कहतर के ब्यास के दोनों अड़िया चाहिए ए इंदौल तो बैठक ना अरे हो गए बड़े तू ही तो नहीं खो पीले हम जान गए सार तो नहीं दुनिया जने हुए बड़ा लो आप बस समझाओ तो वो हुए समयाना के पीछे 2 मिनट अस्थिर रहो बैठी रहो भैया ले यहाँ के बिना पिए ले महाराज देखी पियो कलन के समझावे खातिर निमन आदमी नहीं खना सको समझाई दोनों सर्व पियो करे हो धन्यवाद तालियां हम मोहि छे केनो समझा भैया बढ़ जाओ शांति शांति अभी बहुत मजा बाकी बा मुखिया जी बढ़ जाए बाप वो बात हटाई हां न तो जिन जना सार हला करबो ओहिर के द्वार हम मार दी है सब ओहिर हो जाइए के हम डेली समझाई कि ओहिर के द्वार पर जाके रंगबाजी ना पहनी ऐसे कि ओहिर के 3 गो बुद्धि हो कौन कौन ओहिर मार दी तो एथी गोहिर आ कान बोहिर बना कर के का ऐसे फायदा का बाप कानो बोहिर हो को गोहिर हो ना दिल टूट गया तो दिल टूट गइल बा तो ओहिर जोड़ दी सवेरे ले मार दी कि जुट जाई एकदम तुरंत ए जा प्रोग्राम काहे करावल काहे के सत्संग करे खातिर ना रात भर रामायण कहे खातिर मनोरंजन को के जनता का मनोरंजन कइल जा बबुआ जी भइल बानी अब बबुआ जी के छठियार में कार्यक्रम भइल बा का आनंद लेबे खातिर ए में झगड़ा झंड कर बोल तो हम बंद कर दे बस दूसरा के जग ऐसे ई निमन ना लगी हई इनकर पहुंचो दे आइल बड़ा हरन के साथ इंदल नाम है नारायणपुर गांव में भर दे ई सरऊ औरी हरान कर देले बड़ा ई जानता रे हम रंगबाजी करतनी हम मनावत हार बने के अरे मान जालो भाई हो भाई हां इतना बैठा के बैठबो कि ना तू ना रिकॉर्डिंग ना हुई अभी रिकॉर्डिंग अरे बहन का एसी लगाओ रिकॉर्डिंग ना टूटल वही है कि अभी इंदल के बैठाओ में कहीं समझा के इंदल बैठ जा भाई आउट मत हो हम बानी नु आउट कदम नु सबरे हां अब तो बड़ी दुख में बानी हमें बात के लेके हां ना बात करके अब शेख बाबा हां कने के इनकर बेंजू वाला द्रौपदी बना रहले बाबा देखिए हम एक बात कहिले कि नया क्षेत्र में आई तो नया बात कहे हां ई कुल 15 साल पहले हम कहले हैं रवा कहूं ना आइल हो नचनिया गिर के बेहोश हो गरली लोग उठावल के बेहोश काहे हो गई काहे तो पता चलो उठावला को कि अपने ताव तो बिया रसरी सहित खोटी बटोर ले आवत तब बल्कि रे रस की चसा ना तो खोटी पचा दी एकर जवाब दिया दिया बसंत भैया बबलू बाबा हमरा 100 रुपया पुरस्कार फिर हमरा बाबा हमरा अचानक चाचा हम लेके घरे घर नहीं जाइए सरवा तो गार्जियन बनी हो लइका बेहोश बा ठेकोई तो कहता अब तो ठेकोईता सुध गइल बड़े बबुआ ठेकोईता से मत कहियो ना जैसे कि वो ओहिर हमें बहुत लंबा चौड़ा व्यवस्था हम कर बड़की हाथ हो हमरा के निहाल कहियो तार गार्जियन है हमार चली ओकरा से मत कहियो लबहर हाथ बा 8 जिला के हिजड़ा ओकरा से हैरान रहेला एक बार पूर्णिया जिला ले हां ओकर मोबाइल चेक करबा त 150 हिजड़न का नंबर बा पूर्णिया जिला ले लबहर हाथ केहू ऐसा ना होई एगो में तू बड़ा जेकरा के बिगड़ लगा के होटल में कोई को पलंग डिस्टर्ब हो गइल बा वाह हां आ तू भेव के खाता रहो बोले के देखी हम समस्या के निदान खोजतनी हां का का बोले के एक बार लीची खा लेलो नहीं हां बिया पेट में फंस गई रहे निकले में बड़ी गजन भई बहुत 2 दिन डॉक्टरी में रहे के पड़ो ऐसे कजुआ खाता नहीं नु तो हम खा थोड़े बने हम न पावत नहीं कि आराम से निकल जाए कोनो दिक्कत नहीं होई बाद में आँखिया कलत बाबू अब लायक हम नहीं की हमारा शुगर हो गइल बा हमार सुखता अब ओकरा के नहीं वाह बैजू तारा गुड़ मांगेला हम गुड़ दे देते
अब शेख बाबा भी मांगब तो अब नहीं दे सकत कारण कि तारा ने चेहरा रहे तो ने बरंगा के ना कहानी दाढ़ी और जाम के बाबा ना दे केहू कर गलती करने बाबा अब शेख बाबा के उम्र नहीं के दाढ़ी जाम गई तहार उम्र बा तो तारा जौन मांगे के तो मांगते नहीं खो ओ बका ओहो बेंजू वाला खैर कोनो बात ना माइक दो 700 रुपया हमारा लकी बाबा दे के सेल्फी भी खिंचाए कोई नहीं हो 600 में बीजू अब दूसरा गाना फरमाइश मत करी हमार गाना लकी बाबा के नाम पर पुरस्कार में बैंजू जौन कोनी है तो अभिषेक जी से गवा दिए बाबा से ऐसे कि यहाँ के दूसरा तीसरा राउंड में आवाज रहेला बढ़िया गीत गावेला हाई रीड के जन गीत बताओ अभिषेक बा से गवाल जाए तब का ऊंचा रीड वाला हम गए बन गई मिक्स हो जाए हरे राम शास्त्र संगीत सिखाता रहे उनका आराम कर देबे को तेरे झाल धरस ओ तेरे झाल धरस कोनो बात ना रहे आराम करो कावना बात दो गो जवान एगो पुरनिया गलत बात जाई सीता सवित्री हमरा नचनिया के रउआ बाउर हेतना कह देनी सोती नचनिया के राउर नचनिया बाउर ना है वो हमर जानत तनी के रउआ के शुगर धरावे में उनकर 80% हाथ बा देखी लोग दोबारा वैसे ही ना जाला ना और सही एगो राजा के दरबार में मिले वाला के आ ना मिले वाला में बहुत अंतर होला और लोग में हे लोग में बहुत अंतर काहे बा काहे एगो राजा के दरबार लागो रहे ई बनावटी बात ना हो कहले जी अरे अरे आ राजा के दरबार के गेटवा के आगे को करिया बोका बांध रहे आ ऊ बोका बाप रे बाप चराई लेके दो आके पूरा माने खा के एकदम पूरा अब सब लोग नजर देखे के करा का रखो एने ओने लोग और तकबे ना करे ना अच्छा पैसा ले ले तब अच्छा लड़का के बाबा राजनाथ यादव जी इंजीनियर साहब 500 रुपया के पुरस्कार दिले बनी हार्दिक हार्दिक अभिनंदन स्वागत नारायण जी बनौले रहे अब तो राजा के गेट के आगे करिया बोका एगो बांधल बा अपन अपन नहीं खेले बेटे अब जान जाई सब लोग बोकवे पर ध्यान रहे कि आई तो खात पियत एकदम चराइल बा अब हारा बाजी लागल कि बोका के दुबरावा देबे के बा कैसे दुबरा है भाई खानो पीना छोड़ा दिहल गई बोका दुबराता ना बाप रे ऊ चर्बी आई अरे महाराज थान ले ले चोर भी एक जना वही में वही ले कहले जे सुनी एक बोका के खाना छोड़ा दिहल त ना होई ना ये बोका के दुबरावे के हमरा जो सुपाई बा कैसे कैसे गइले दूसरा गांव में आ एगो खूब माने कांच कुआर पाठी लेके आ बोकवे के अगवा बांध दी अब जान जे उनका दोबारा आए के हीरो है 5 दिन में वो लकड़ी हो जाता है एकदम साफ कुछ करे के पड़ो तो कुछ करे के ना पड़ो खाली दिमाग चाहिए अभियंता भैया कहते नहीं कि बाबा राउ दाढ़ी आ गई ई 10 साल पहले रहुआ हमरा से भेटाई रहती न बाबा हमरा शुगर ना धरी भैया हमेहू बराबानी आज राउर साइलेंसर खोद के रहुआ के हम जगा सकत